आता मेला सालारी डॅम. गॅस पण कितले ब्युटिफुल गार्डन असते. त्या सायडीन नुसते असा ब्युटिफुल सारखे हँडमेड केले त्यांच्यानी ते बरे दिसता सारखे. ही बघ झोपडी एक असा तुमका दाखवता. मला सांगा एक इल्लूची झोपडी असा बाय इल्लूची सारखी पोपा बी बरी दिसता. ते सायडीन बी असा अशी वय ती थंय बी एक झोपडी असा. पिकॉक झाडके पिकॉक झाडाचे पिकॉक. गॅस एक हांगा माकड डस्टबिन घेऊन बसलेला असा. तो म्हणता गोवा निवड अशा गार्डन. गॅस मंकी ब्रिजाचे चढला. सामको ढोलतालो तो सारको धरून धरून धोलतालो. इतली भिरांत दिसताली सामकी पट्टा असो दिसतालो गॅस. गॅस आम्ही आता डॅमाचे वयर पावले असा. गॅस हे सांगा चढ उदक भरले ना पहिले तुम्ही हरशी हरशी खूप उदक भरलेले उरता हांगा. गॅस म्हाका आतां एंट्री करपाक मेळना गॅस कित्याक खूप पावस पडटालो. गॅस बरें दिसलें. लायक कर शेअर कर सबस्क्राईब.